के चैनल के देख रहा बा भोजपुरिया समाज कुशीनगर और सभी दर्शक के प्रणाम बा। वायरल कलाकार विजय हलचल से इनके मुखार बिंदु से कुछ हमारा चैनल पर नया चीज सुनी। चलिए एगो रउआ समझ के बीच में चाचा चुतिया लोग को सुन लेनु बानी। चुतिया बहुत प्रकार के होला। चुतिया लोग मान के चली कि जैसे चुतिया लोग के को घर बनता केहू के खेत लिखा था 5 जना मिल जाइलो कोई लोग चला के फलानवा के कोई चुतिया बना के अपन खर्चा निकाल जा यही 2-4 दिन चुतिया रह लो विचार बना के चल दिए तो ध्यान दिखेगा का भइल गांव के चुतिया रहले 2-4 समझे तनी। हाँ भाई हाँ। गांव के चुतिया रहले 2-4 आपस में मिल के बनौले विचार गांव के चुतिया रहले 2-4 आपस में मिल के बनौले विचार बना के विचार कदम बढ़ा लिए आ दुखना के घरे जाके झगड़ा लगा दिले। अब मान के चली लाशा लाग गई अब लागल मारपीट होके तो बना के विचार कदम बढ़ा लिए आ दुखना के घरे जाके झगड़ा लगा दिले। चढ़ा के दुखना के भूलने के लिंटर रोकवा दिए चढ़ा के दुखना के भूलने के लिंटर रोकवा दिए आ को के पंचायत दुखना के जमीन भूलने में 2 हाथ निकलवा अब नाजायज निकली तो का होई तो भइल हल्ला फूटल कपार आ गांव के चुतिया रहले 2-4 आपस में मिल के बनौले विचार। अब आगे देखी का भइल और झगड़ा झूलन के फरियाला बारिश में एक बार ना तो हमेशा झगड़ा होता रहेला बराबर रहेला जानते बनी लाशा धगी घर के नियम जानते बनी तो हर झगड़ा झूलन के फरियाला तबो ना झगड़ा उनके ओराला और झगड़ा झूलन के फरियाला तबो ना झगड़ा उनके ओराला आ कोरे पंचायत चुतिवे आ जाला अब देखी फिर घेर घुरिया के वो चुतिवा के पंचायत करले सन ना जी तो और झगड़ा झूलन के फरियाला आ तबो ना झगड़ा उनके ओराला कोरे पंचायत चुतिवे आ जाला जहां मिले मुर्गा दारू पंच नहीं हो जाला जानते बनी हमरा पैसा के जमाना में मुर्गा दारू रहे खियाई तो पंच होने हो जाए कम जोर के जमाना में तो कोरे पंचायत चुतिवे आ जाला जहां मिले मुर्गा दारू पंच नहीं हो जाला तो जबरन रुपया गिरौले 1000 जबरदस्ती कि तोरा पे इतना रुपया बा आ गइल तो जबरन रुपया गिरौले 1000 गांव के चुतिया रहले 2-4 आपस में मिल के बनौले विचार और देखी बना के कहां जाता रहे अब बना के कहां गइलो कि चुतियन के फेर में एगो पड़ गइल मोहल्ला निमने मोहल्ला रहे अब जाके लोग भोरे भाते जानते चुतियर के काम कर रहे तो चुतियन के फेर में एगो पड़ गइल मोहल्ला निमने घर में लगवा दिए ताला तो चुतियन के फेर में एगो पड़ गइल मोहल्ला निमने घर में लगवा दिए ताला गांव भर के लोग चुतिवे लगे जाला तबो न चुतिवा के कुछ बुझाला तो हलचल के बतिया पर कर विचार आ गांव के चुतिया रहले 2-4 आपस में मिल के बनौले विचार। इस कविता के शीर्षक कैसन लागो रउआ समन कमेंट बॉक्स में बताएब जा आ वीडियो के शेयर करब जा कविता के नमस्कार यही जा रही।